देवीरमृते शोधक्ता दष्टावीरं देवकामं जगान दष्टोरमां जायत आसुरसुराः दष्टेदं विश्वं भुवानं जजानो बहोवक्कर्तारमिह यक्षिभूतः अस्मो अच्युतेन मनिया साधकता ओपो देवां ऋतुषप्तात्वादेजो मानसपाकर देवालो कण्ठाजानां कग्निना हव्यास् मक्षत प्रजापतिस्तपोसावक्तृ आनः सत्यो जातो दाधीसे यज्ञमग्ने स्वाहा कृतेन हविषा पुरोगम् आहि साध्या अविरादन्तो देवां दत्रोषे सुवर्षाः अयमिह प्रथमो धातृ प्रयोदाय जिष्ठो अध्वरे स्त्रीत्यः ॐ हरि